सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आफिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मध्य प्रदेश में शिवराज मंत्रिमंडल के विस्तार कल कयल गेल। मंत्रिमंडल में 5 गो मंत्री के शामिल कयल गेल, जेकरा में 2 गो मंत्री कांग्रेस के बागी मंत्री हथन। अररिया में जिला कृषि पदाधिकारी मनोज कुमार एगो चौकीदार से उठक बैठक करवौलन, जेकर वीडियो खूब वायरल हो रहा है। डीजीपी कहलन कि दोषी के खिलाफ जरूर से कार्रवाई करल जाए। ओने नवादा विधायक लेल पास जारी करे के जुर्म में नवादा सदर एसडीओ अन्नू कुमार पर गिरल गाज। मगहिया एगो कहावत एकदम से फिट बैठल यहाँ कि खेत खाए गधा, मार खाए जो रहा। उड़ीसा के मुख्यमंत्री एगो बड़गर फैसला कैलन। कोरोना लड़ाई लड़े वाला के मौत पर उनकरा भेटाए शहीद के दर्जा, साथे साथे उनकर परिवार के मिलत 50 लाख रुपया के सहायता राशि। खाद्य आपूर्ति मंत्री रामविलास पासवान कहलन है कि देश में खाद्यान्न के कोनो कमी नहीं। अभी 539 लाख टन अनाज स्टॉक में है। आज 11 बजे हो सका है कैबिनेट के बैठक। राष्ट्रपति भवन तक पहुंचा कोरोना। एगो सफाई कर्मी के रिश्तेदार कोरोना पॉजिटिव पावल गेलन, जेकरा चलते कुल 115 परिवार के कैल गेल क्वारंटाइन। महाराष्ट्र में 53 गो पत्रकार कोरोना पॉजिटिव पावल गेलन। दिल्ली में पत्रकार सभे के कोरोना टेस्ट फ्री करवावे जाए के है सुविधा। दिल्ली में ई बच्छर भी 200 यूनिट तक बिजली फ्री रहा, ई कहलन है दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल। देश में कोरोना मरीज के संख्या 18,000 के पार 18,985 तक पहुंच गए। अगले 603 आदमी के कोरोना से देश में मौत होलक है, तब 3,262 आदमी कोरोना के जंग भी जीतलन है। बिहार में कोरोना के मरीज के संख्या 100 के पार 126 तक पहुंच गया। अगले कोरोना से बिहार में 2 मरीज के मौत होलक है। यूएनओ ई बात ले लोग के आगाह कैलका है कि कोरोना के औरो बुरा परिणाम देखेला भेटा सके है। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग के तबीयत खराब होवे के खबर उड़ रहा है। अमेरिका दोसर देश के नागरिक सभे के निवास पर लगा सका है अस्थायी रोक। अंतर्राष्ट्रीय बाजार में तेल के दाम में भारी गिरावट। अमेरिका में $1 के नीचे पहुंच गया तेल के दाम। दुनिया भर में 25 लाख आदमी कोरोना से प्रभावित है। अगले 1,74,000 से बेसी आदमी के कोरोना से मौत हो चुका है। गया जिला होए कोरोना फ्री। गया जी में 18 दिन से कोरोना के कोई मरीज न भेटाइल है। शेरघाटी में पुलिस बल पर हमला करके दरोगा सहित 2 गो जवान के घायल कर देवल गए। आज गया हवाई अड्डा से 2 गो जहाज पर म्यांमार के पर्यटक अपन देश लौट जाएगा। गया नवादा रोड पर मनियारा भी भारत गैस कंपनी के एलपीजी से भरल ट्रक पलट गए, जेकरा चलते अफरा तफरी मच गए। आओ खेल के जहां तक समाचार है, सभ्य तरह के खेल बंद है। सूचना है कि स्पेन में कोरोना के चलते ई बेर ऐतिहासिक बुल फाइट न करावल जाए। और जहाँ तक मौसम के सवाल है, आंधी पानी से तापमान नीचे गिर गया है। अप्रैल महीना में भी जब अवसल गर्मी रहा है, ई बेर तापमान 30 से 31 डिग्री के आसपास है। मौसम सुहाना लग रहा है, लगा है ये गर्मी ना वसंत के मौसम है। और चले चले अपने सबसे हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि अपने सब घर में रहते, कोरोना से बचे के अब ले कोई दवाई ना निकल है। बड़ी जरूरी है तो बाहर निकलते, बाकी मुंह पर गमछी, तौलिया, मास्क रख के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भोले टंका का के राम राम।